समझ में ना आती के? मैं रुकूं, मन्ने छोड़ दो। बोलण लाग रही के? 2 घंटे हो गए, मानने कोनी रही। मेरी तो प्यार तै मानेगी तो ठीक सै, ना। छोड़ दो। के यो? हैं? न्यू झगड़ा सै कॉलेज में? किरण। हाँ बाबू। ए, रहण दे तू, तू पढ़ ले बावली। बाबू, थोड़ी देर तेरी मदद करवा दूं। रहण दे, मदद मैं आप कर लूंगा। ना, एकले दुखी हो जाओगे यार, फिर आराम तो थमने भी चाहिए है। आए किरण। हाँ। एक बात बता, तेरे बाबू का सपना तन्ने तो पूरा करना है बेटी। सपना भी पूरा करना है बाबू, मन्ने बेरा है, पढ़ लूंगी, कोई दिक्कत कोनी। फिर थमने भी तो मदद की जरूरत है, एकले कितने दिन करोगे? ए, मैं कर लूंगा, जब तन्ने ब्याह के सासरे घाल दूंगा, जिद भी तो बाबू ने एकले ने करना है। देख, तू किते छां में बैठ के पढ़ ले, इतना है ना, मैं चुग के ल्याऊं। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, फिर मैं पढ़ूं। मैं ले तो रही थी किताब मेरे गेले, मैंने सोची थोड़ी देर थारी मदद कर दूं। रहण दे, ल्या मन्ने दे दे कट्टा। अच्छा। अरे ना, एक काम कर, छां में इसके ऊपर बैठ के फिर पढ़ लिए। किसी छां है बाबू, मैं तो न्यू बैठ जाऊंगी किते। बावली, न्यू घाम में क्यों बैठेगी बता? हैं? बावली, बाबू। तन्ने पढ़ लिख के कामयाब होणा है और बड़े बड़े घरां के बालकां तै तन्ने न्यू दिखाणा है, अक गरीब का बालक भी पढ़ सकै है। बाबू, चिंता ना करे, मन्ने बहुत बड़ी सोच रखी है, चिंता ना करे, सारी उल्टी सीधी जितने भी आप दुखी हो रहे हैं ना, ये सारी मुश्किल हल हो जाएंगी। बेटी, बस तेरा बाबू भी न्यू चाहवै है, अर या उम्मीद ला रहा तेरे तै। तू है ना, किते गलत रास्ते मत चली जाइए। ना बाबू, किसी बात करे है। हाँ। ले तो बाबू, फिर मैं थोड़ी देर पढ़ लूँ, हैं? पढ़ ले, और मैं आपे आ जाऊंगा, देखूंगा, तेरे खातर रोटी राटी भी ल्याऊंगा बावली। ठीक सै बाबू। थम भी आराम कर लियो। पूरा घाम में बैठ के पढ़ेगी? किसा घाम है बाबू, छाया तो टेम आया होवेगी, कदे मालिक की मेहरबानी होवेगी जद। ए बावली, को रूख नीचे बैठ जांदी। और रूख नीचे इतना मत ना जाइए तो उरा पाई, अच्छा? और मैं तो लांडे जा, तू इन्होंने बैठ जा जाके। ना बाबू, कोई नहीं। कमेटी का ये फैसला सभी को स्वीकार था। सूरज ने ज्योति को तथा जागेराम ने राधा को अपना लिया। जागेराम ने उन्हें स्वीकार करने किसी उसकी आए, कुण सी की सै? पिछाणी तो कोन्या बेबे। अर अड़ै घाम में क्यां तै पढ़ण लाग रही है? छां पढ़ अपणे घरां जाके। ना बेबे, घाम कोनी, मन्ने कोनी लागदा घाम। हाय। मैं तो 1-2 मिनट मिला ना, उड़ै अपणी किताब खोल के बैठ जाया करूं। ए बावली, ये 1-2 मिनट तो तन्ने थारे घर नहीं मिल सकै सै। अर स्याणी छोरी किते न्यू नहीं बैठ्या करते, जमाना बहुत खराब सै। हाँ बेबे, मन्ने बेरा है, जमाना बहुत घणा खराब है, जब तो उरे बैठी पढ़न लाग रही हूँ। ये जमाने की तो मैं पाछै बूझूंगी, ना तो तू म्हारी गाल में देखी मन्ने कदे, ना गाम में। तू सै किसकी? बेबे, ना तो मैं इस गाम की। अरे गली में तो मैं फिर दिखूं ही कड़े थी, जब मैं उरे की हूँ ही कोनी तो। नहीं, फिर जब तू उरे की सै कोनी, तो अड़ै क्यां तै बैठी है बोली? बेबे, कर्मां की मार लाग्या करे ना, जब न्यू में माणस दर दर भटकदा फिरया करे, और इसी मेरे गेला बन रही है। इसी तेरे गेला बन रही सै? हाँ। न्यू बता। हाँ। तेरे माँ बाबू के करैं सै? बेबे, बाप तो कबाड़ चुगै है, अर माँ, माँ राम नै प्यारी होगी। रो मतना बेबे, पर धरती पे सदा कौन रहा है? एक ना एक दिन तो जाणा ही पड़ै सै। न्यू बता, थम कै भाण भाई सो? बेबे, भाई था, वो भी माँ के गेला राम नै प्यारा हो गया। इब तो बस मैं हूँ अर मेरा बाबू है। ओहो, रोवे ना बेबे। Our new बता, तेरा बाबू कित सै? बाबू कबाड़ चुगण जा रहा है। अच्छा, आड़े कित है, आसपास ही है? हाँ। अच्छा, न्यू बता लाडो, तन्ने रोटी खाई सै? कोन खाई। चल, आजा, तन्ने रोटी खुआऊंगी। ना बेबे, मैं कोन जाऊं, मन्ने मेरे बाबू उरे बैठ के पढ़न की कह के गए। अरे फिर तेरे बाबू की भी रोटी दे दूंगी मैं तन्ने खाण खातर, ठीक सै? अर तू खा आइए, अर तेरे बाबू के ले आइए। आए बेबे, मैं तेरे गेला चली जाऊंगी, जब पाछे तै मेरे बाबू आ गया, मैं नहीं पाई, परेशान कोनी हो जाएंगे? एक घणी दूर घर ना हमारा, वो घर रहा। वड़े तो तू देख भी लेगी ना, तेरे बाबू नै आ गया कि ना आया सै। ए बेबे, मैं ठीक बैठी हूँ, थोड़ी देर बैठ के पढ़ ल्यूँ यार। इतनी देर बात करण में लगा दी, इतनी देर में तो मैं एक चैप्टर याद कर ल्यूँ यार। कोई ना लाडो, पढ़ लिए। अर मन्ने तू बहुत सुथरी लागी, सच में, न्यू बैठ के आड़ै पढ़न लाग रही। चल आजा, रोटी खा के फेर आ जाइए तू। तेरा बाबू आड़े है, किते कोन जावै वो तन्ने लिए बिना। बेबे, पढ़ाई की कहवै है ना, मन्ने तो एक आखिरी सहारा भी पढ़ाई ए दिखे है, क्योंकि मेरे बाबू है ना, न्यू कहा करे कि बेटा, टेम सर मैं कोनी पढ़न पाया, मैं पढ़ लेंदा तो आज थमने सुथरी जिंदगी दे देंदा। ये मेरा सपना है, अगर पढ़ाई रास्ता है ना जिंदगी सुधारण का, तो मैं पढ़ूंगी, या जिंदगी मेरी भी और मेरे बाबू की भी सुधारूंगी। बहुत बढ़िया सोच है बेबे तेरी। मैं तो न्यू कहूँ, दिन दूनी रात चौगनी तू तरक्की करे, भगवान तन्ने ऊंचे स्तर पर लेके जावे। अर अगर हो सके तो तेरे बाबू ने भी बुला ले, हैं, अर दोनों जने रोटी खा लियो। ए उरे थे, दिखते तो कोनी, दिखे तो मैं बोल मार ल्यूं अर गेले चाल पड़ां रे। हाँ, तो न्यू करिए फिर, तेरा बाबू आ जा ने। हाँ। देख, वो घर सै म्हारा चॉकलेटी चॉकलेटी गेट है ना। अच्छा। उसमें आ जाइए। ठीक सै बेबे। हाँ। अरे, हाँ? शर्माण की जरूरत ना सै, रोटी पाणी में शर्माया ना करे, ठीक सै? आ जाइए अपने बाबू ने लेके। आ जाऊंगी बेबे। पेट भर कर रोटी खा के जाइयो। आ जाऊंगी बेबे। कितनी अच्छी लुगाई है, अच्छे लोग भी हैं दुनिया में। बाबू ने बताऊंगी, आओगा जब। अरे ओ निरभाग, हाँ, माँ। मन्ने एक बात बता, या सत्यानाशण तेरे क्यूकर आगी, हैं? बालक तो और भी पढ़े सै। तो माँ, पढ़णिया आगे आया करे रीत तो। तो तू क्यों नहीं पढ़ता? तै के करण जा करे तड़के पहले किताब ठा के नै? माँ, पूरे कॉलेज में तीन बालक पास होए हैं, ना बेरा हो तो तन्ने। हाँ, तीन ए होए सैं, सारे तेरे ढाल लफंडर सैं, हांडी जा स्कूल का पाछन धक्के खांदा। तन्ने किस तरह समझाऊं माँ, कॉलेज में सब बालकां की री आ जावै, चाहे पूरा पेपर कराओ, उनने देणी होगी ना, तो री आवेगी हर हाल में। रहण दे इन रीने रहने के चक्करां में, पढ़ण ने, आगी समझ में? तेरा 200 रुपये रोज पूजूं सूं, हैं? 50 रुपये भाड़े के, 150 रुपये तू वो गिट जा है। तो माँ, फिर वे तो लग गएंगे, इसमें मेरा के हो रहा, बता। माँ, क्यां तै छो मारी मेरे देवर ने, के कर दिया इसने इसा? एक के ना होया, वो पूछ, वा पेपर में रंडी आके बैठ गई। माँ, के बोलण लाग रही तू, तन्ने नू भी बेरा है के? कुलदीप, कौन है, कित की है? भाभी, तू तो पढ़ी लिखी है, तू बेरा के होगा, मेरे री आ गई। री आ गई? हाँ। एक बात बता, क्यां की कमी है अपने घर में? तेरे में री क्यां तै आई? भाभी, सीबीएलयू यूनिवर्सिटी है, अर तन्ने बेरा ना, पूरे कॉलेज में तीन ए बालक पास पास होए हैं। तो तू क्यों ना आया उन तीनां में तै? 28 नंबर आ रहे हैं, 27 तो पास होना था, बड़ी मुश्किल तै पास होए वे, अभी पूरा पेपर करके आ रहे थे जब। फिर दो पेपरां में री क्यूकर आगी, जब तू पास हो रहा है तो? तो भाभी, पूरा कॉलेज ही फेल है, मैं के करूँ इसमें, मेरी के गलती, नू बता दे। देख, मैं भी ना कुरड़ी पे वो गोबर दे गेरण जा रही थी, अर बाड़े एक छोरी है ना, कुरड़ी बैठ के पढ़न लाग रही माँ, अर उसका बाबू है ना कूड़ा चुगे, अर मैंने उससे सिर्फ नुए पूछी थी, आए तू किसकी है, क्यों बैठी है अड़े, छां में पढ़ ले। न्यू ली, इतना तो तन्ने टाइम खराब कर दिया मेरा, एक चैप्टर याद करूं। अरे ये होया करे पढ़न आले बालक। तो भाभी, तू के चाह, मैं पढ़ता ए कोनी के? तू लगन लगा के ना पढ़ता, मैं नू ना कहती तू कती ना पढ़ता, तू लगन ना लगाता। हाँ। लगन लगाया करे, जो बालक लगन होवे, वो कामयाब होया करे। ना, इसने तो सै ना, इतने इतने रुपये ले जा ले जा के उस स्कूल में भत्थड़ भरणा सै। ना, नू बता दे, तेरे भाई ने क्यां की कमी छोड़ रखी तेरे खातर? आच्छे तू लत्ते ओढ़ण पहरण ला रहा, 5-5 हजार की तू घड़ी बांधे, और वो छोरी ने देख कर ने पाटा सूट पहर रही थी माँ। तो फिर भाभी, तू के चाहो है, उस छोरी के जू पाटे टूटे कपड़ां में कुरड़ी पे बैठ के पढ़ण लाग जाऊं के इब? कुलदीप, कुरड़ी पे बैठ के पढ़ण की ना कहती, नू कहना चाहूँ, इसे इसे बालकां पे सीख तो ले लेनी चाहिए कामयाब होण की। एक बात बताऊं भाभी, वे कुरड़ी पे बैठ के पढ़ण आले हैं ना, आखिर में कुरड़ी पे रह जावें। ओ कुत्ते, तै तो महल में बैठ के पढ़े सै ना, हो गया कामयाब है? हैं? नुए धक्के खांदा हांडेगा। नू कहा करे, सोना तो अंधेरे में भी दिख जाया करे। दिख गए मन्ने वो छोरी के लक्षण, देखिए वा पास होके दिखावेगी। मन्ने तो तेरे तै इतनी उम्मीद थी कुलदीप, अक मखा मेरा देवर तो इब की बार ना टॉप करेगा। के टॉप करया तन्ने? तो भाभी, मैं के करूं, पूरा कॉलेज फेल सै, इसमें मेरी के गलती? मैं पूरा पेपर कर गया। इसने तो नुहा दो, धुआ दो, बटेऊ बना दो, बढ़िया जूते, बढ़िया लत्ते। खबरदार सै इब के लत्ते रहे तो इसके। तो माँ, कॉलेज में बेइज्जती हो जाएगी, ढंग के कपड़े ना पहर के जाऊंगा तो। अरे बेइज्जती कोनी होई, फेल होके बैठ गया, वो लिया रीना राना के। मैं री कहा करे उसने, रीना राना नहीं। आगी तो आगी, आगली में पास हो जाऊंगा, फिर पेपर। अच्छा, आगी तो आगी। हैं, आई बार तेरी फीस भरे जांगे अर दुखी होंदे रवांगे हम। हम नू आस ला के बैठे रवां, इब की बार कुलदीप पास होगा, इब की बार कुलदीप पास हो। कुलदीप तो री ला के बैठा रहेगा। ना, नू और का आगी तो आगी, तड़के तो घरां लिया होगा उसने। देखी माँ किस पर बोली। हाँ, छोरी कोन्या, पेपर में जो फेल होया करे ना, उन्हें री कहा करे। अरे 700 रुपया लागेंगे माँ, फार्म भरया जाओगा, पाछे फेर पेपर होगा, जिब पास हो जाऊंगा मैं। हाँ, 700 रुपया का पेट बो राख्या सै, झड़का लिए, कमाओगा ना जिब बेरा पाटेगा, पसीना आओगा जिब। ए माँ, कोई बात कोनी, इसने जब पढ़ना होगा ना, तो यो अपने आप पे पढ़ेगा। मन्ना होठ पीटे अपना, क्यों मुंह सुखा के, मन्ने पानी प्या दूं। मन्ने मेरे करियर की चिंता कोनी के माँ? मैं कोन चाहूँ के सरकारी नौकरी लागना? किसकी कह रही? तन्ने तो ना उल्टी सुनेगी ना, कि मेरा तो बोल वाली बैठी रहा कर माँ। अच्छा, मन्ने चुप करा भाई हो, हैं? जबान और मान जाओ के। गलती तो मान ले अपनी, तू गलती में है, जबान और लड़ाण लग रहा है माँ गैल। माँ के भेजे में कोन बड़ा, मैं बोलूं के हूँ, सुने के इसने। खड़े होके चल जा, जा। माँ, रोटी घाल ले। हाँ, रोटी तो घाल ल्या। और देखे मेरा सूट धो के गेर, एक बार चमेली कै जाके आऊंगी। अच्छा। आपां तो रह जा, यो जब तक कोनी रे भाई। यो घर ठीक दिखे है, पूछ लियो कोई आ जा तो। ताई। हाँ भाई। ए, कोई है के? मैं सूं भाई। ए ताई, आवे ना एक बार बारणे। किमे काम हो गयो के मेरे तै? ए ताई, काम तो के हुआ था, मन्ने तो दो रोटी चाहिए थी। ओहो, राम भला करे थारा। आए ताई, एक बात पूछनी थी। हाँ, पूछ लो बेटा। रोटी तो दे दी, थारा भला करे भगवान। हाँ। फिर घर में कोई पढ़्या भी करे के? मन्ने किताब चाहिए थी, मैं पढ़्या करूं। पढ़्या करे? मन्ने शौक सै पढ़ण का। भाई, तो बेटा पहली पढ़्या करदा, पोतां की बची खुची होगी तो बहू ने बूझूंगी। आपने खुद ने मन्ने बेरो कोनी, सै के ना सै। जे किताब पड़ी हो तो मैं ले लूं और मेरा काम आ जाए और थारा कोई काम कोनी। सही बात है, बात तो। जो पढ़ लिए उनका किताब खुद ने तो कोनी बेरो, और ये पोता पढ़्या तो सही। अच्छा। हाँ। कै बालक पढ़्या करदे थारे? ये दो ही पोता सै उरे तो मेरे कने। दोनों पढ़्या करदे? दोनों ही पढ़े। जे थारे दो पोते पढ़्या करदे तो किताब घणी ए पा जाएंगी। बहू ने पूछूंगी बेटा, पा जाएंगी तो। तो ताई फिर पूछ लो ना, हो तो पा जाएंगी ना तो मैं लेके चली जाऊंगी। मैं पूछूं सूं तो बेटा बहू ने, पा जाएंगी तो मैं तन्ने ल्या दूंगी। ठीक सै ताई, पूछ के ना ल्या के दे, मैं इतना उरे बैठूं हूँ। अच्छा। हाँ। देख कितनी अच्छी लुगाई है, एक बार कह दे अर न्यू बोली देख के बताऊं। नी कौन किसे खातर इतना करे। जे किताब मिल जाएगी ना तो मेरे बाबू का सपना पूरा हो जाएगा। न्यू पढ़ लूंगी मैं तो मांग मांग के। ले बेटा, मन्ने तो या पाई सै, बहू को बेरो कोनी, ऊपर जा रही सै, बाहर जा रही सै। ए माँ, भला करे भगवान थारा, थमने ल्या दी। मेरे घणी काम आ जाएगी, घणी काम आ जाएगी माँ। ठीक है माँ, ठीक है। चोखा ए माए, चोखा। यो ल्यो थारो। ठीक है माँ। हाँ? मैं बहू ने पूछूंगी बेटा। हाँ, माँ। पा जाएंगी तो मैं और ले दूंगी तने। ओहो, और दे दोगे? हाँ, और दे देंगे, पा जाएंगी तो घर ने, मैं बहू ने पूछूंगी। चोखा, चोखा, मेरा काम आ जाएंगी, थारा भला करे भगवान। हैं? अच्छा। नहीं तो किताबां ने लोग न्यू फेंक दे। मेरे काम आ जाएंगी, जरूर दे दे, मैं आऊंगी, ठीक सै? हाँ, ओके बेटा, पूछूंगी बहू ने, पा जाएंगी ना, तो तन्ने दे दूंगी। ठीक है। हाँ, हाँ। ठीक है, मैं इब चालूं हूँ। चल। कुलदीप। तो ले वो। कुलदीप। के बात है, कॉलेज में कोन जाणा आज? भाभी, सो जाण दे थोड़ी देर। तन्ने बेरा भी है, टाइम हो रहा है, फिर लेट होंदा हांडेगा। किम्मे लेट कोनी हूँ मैं, चला जाऊंगा। और पहली बात, मेरा जी कोन करे कॉलेज में जाण का। क्यां तै जी कोन करे भाई? पढ़ना कोनी? भाभी, तन्ने बेरा ना, 5 दिन पहले रिजल्ट आया था, जब सारे घर आले रोले करे थे। तो रोले तो करेंगे ही। तन्ने बढ़िया मुकाम पर देखना चाहवां हम, जब बेरा तक कहवां हम, ठीक सै ना, और तना कहते। तो भाभी, फिर मन्ने चिंता कोनी के, अक सिर पर चढ़ा तो घणी दिख जा है। तेरे खातर कर रहे हैं हम जो कुछ कर रहे हैं, अर लाग्या पाछा हमने नगदी ना गिनवावे तू। भाभी देख, नगदी का तो मन्ने बेरा कोनी, पर जब मैं लाग गया ना, तो 500-500 की गड्डी थारे तै ल्या के देऊंगा। बस दे लिए और हम सपने देखांगे इस चीज के तो, ठीक? वा तेरी बन्नो आ जाएगी ना, 1 रुपया हाथ में कोनी आण देवे। ओ तेरी का, कद मरी सासू और कद आए आंसू। भाभी, इब तो मेरा ब्याह ना होया है, कद बन्नो आवैगी बताइए। आवे तो गी है कदे ना कदे, तो इसी बात सै कोनी। और वा ए बात सै, मैं तो तेरे भले की ए कहूँ, काल नै हम न्यारे होण लागे ना, तो तेरे धोरे कम से कम तेरी पढ़ाई तो रह जाएगी। देख भाभी, मैं लागो और चाहे ना लागो, पर न्यारे होण की दोबारा नहीं कह देगी। अच्छा ठीक सै, तो ना कहूँ। अर इब खड़ा होकर ना कॉलेज में तैयार होकर लिकड़ ले। ठीक सै, पाणी ताता कर दिया? हे भगवान, पाणी भी ताता करना पड़ा करे, गीजर लगवा रख्या वो। क्यां में काम लेओगे उसने, माँ भी न्यू ए करेगी, चूल्हे पे ताता पाणी कर दे। भाभी, सिलेंडर कोनी मिलण लाग रहे, बेरा भी के इस बात का? ये सारी अफवाह सै, ठीक सै। काल भरवाया था 915 रुपया का। और जो चूल्हा पाणी कर देगी तो के बिगड़ जाएगा? तने बेरा सै देवर, मन्ने बथेरे काम सै घर में, एक काम कोन्या थारा ताता पाणी ए करना मन्ने सारा दिन। भाभी, धोरे बैठ के कोनी करना, चूल्हा में लिकड़े लगा के हाले काम भी करी जाओ अर पाणी भी ताता हो जाओ। अर मोटी लाकड़ी कोन्या घर में, ठीक सै, वे छड़े पड़ी सै, उनके धोरे बैठना पड़े सै। तू तो ना काम तै कटण लग गई। हाँ, इब तो तने काम तै कटती लागूंगी मैं। क्यों, तने तो सही बात कह दूं सूं, जब तेरे लिकड़े लागे आँखां में। इसी किम्मे बात कोनी भाभी, अर मन्ने भी बेरा अक थम मेरे खातर ए करो हो, पर के करूं भाभी, मैं भी घणी तैयारी करूं और कितना पढ़ूं। बाकी ना भाभी, कॉलेज आळां की गलती तै री आ रही थी वा, उसमें मेरी किम्मे गलती ना थी। कॉलेज आळे बावळे कोन्या, ठीक सै, बावळा तो तू सै। बावळे हों हैं, रुपये इकट्ठे करण की मारी री दे दें बाळकां के, अक कॉलेज का किम्मे खर्चा पाणी लिकड़ जा, पार्टी कर ल्यां हम। हे भगवान, तेरी सोच ना बदल सकती मैं। टिफिन पैक कर रखा है तेरा, जल्दी आ जा। ठीक सै, तो आऊं हूँ, सोण तो देवे कोनी। माँ। हाँ बेटा। बैठी है? और बेटा, काम तो वो कर ली सै। वे सारी लुगाई पिलसण लेण जाण लागी, ले आई थी पिलसण? इब कोनी ल्याऊं। तो कद ल्याओगी? 2-3 महीने की इकट्ठी होया पाछे ल्याऊंगी इनका। मैं तो तेरा मिल जांदे मन्ने भी 1500 रुपये में। हाँ, तू मेरे पीसां का बेसर सै, तू न्यू जाणै सै ना, कदे माँ तन्ने न्यू ना कह दे, भाई दे 5-4 हजार रुपये। तो तन्ने आदत बिगाड़ रखी है, तो मेरे ती पकड़ांदी रहे अलग दिन। इब काल का बेटा अपन जरूरत तो सै कोनी। घर का सारा सामान सब किमे पड़्या सै, अर 2-3 महीने की इकट्ठी हो जाएगी ना, फिर ल्याऊंगी। अर फिर तन्ने बेरा सै, वो तेरी ताई our new कह सै, इब काल का हरिद्वार घूम के आवांगे। तो मैं भी जा आऊंगी, किमे थोड़ा बहुत दान पुण्य कर आवांगे बेटा। ठीक सै, या उम्र है ये चीज करण की। और के मैं कस्सी बजा के आऊं सूं, ये फ्री के ना मिला पिलसण के, इनमें तो धर्म कर लेंगे। धर्म वाली तो बात ठीक सै, फिर था मेरे तै बात लुकाओ हो। के लको ली बेटा? के लको के, वो अपना मेरे तै छोटला भाई है, मैं फेल होया, मेरी तो सारां कै बता दी, मेरे बाबू कै बता दी, मेरे मामा तक के रिश्ते कर दिए, रिश्ते की बात करवा दी फेल की। बेटा, बात या सै के वो सै छोटा बेटा, our new कहा करे बेटा, दो खिलाड़ी खेल लेंगे तो एक तो पढ़ेगा, हैं? यो इसा सै, थोड़ा पढ़ाई में निठल्ला सै, अगली बार पास हो जाएगा। और तेरी तो मन्ने नू थी, नू लाग जा मेरा बेटा जल्दी सी बड़ा सारा अफसर, और गड्डी कमा कमा के ल्याण लाग जा, और घणा सारा पढ़ ले। मेरा तो था टप्पा टपाना था, और जल्दी ठीक हो गया, फेल हो गया, लपेट लुपेट के ने कर नक्की हो। तो के कसर छोड़ दी, सुथरी बहू ल्या दी, गहलोत सी, बढ़िया बाज बाज काम करे सै, मेरी सेवा करण लाग रही। छोरे नू कहा करें, म्हारी माँ की अर म्हारे बाप की सेवा कर दो, म्हारे तो इस खानदान की बेटी आ जा, अर वो अपना है इस। सब तै बड़ा सुख तो यो हो सै भाई, हैं? जा जा नारद मुनि कलेश रखे, तेरी भी आत्मा बळे, कुआड़ के बीच में आंगली आ जा तेरी, लड़ोकड़ी और तो। नू ना या कर, नू ना मैं कहूँ और। छोड़ उन बातां ने, क्यों ये बात याद करे? तो चल रहा है, जिस तरह चल रहा है, जिस तरह थारा चल गया, म्हारा भी टप जाएगा। इसका मतलब तेरा पसंद कोन्या बहू है। ठीक सै माँ, तो फिर के करना है उसका ही भी? के करना सै के भाई, वो फिर के कहा करे, फेर करया करो एडमिशन, के कहा था वो बेरा ना मन्ने तो। उसका री आ रही है, री मतलब कम पार्ट आ रहा है, इंग्लिश में बोल कर कम पार्ट, अरे वो फेल हो रहा हो। अरे मन्ने कोनी टारट टूरट करने आवे, इसका वो नाम लिखवा दे फिर दोबारा, नुए होंदा होगा। दोबारा फिर साल खराब होगा या फिर फार्म भरना पड़ेगा उसका। किमे करना सै वो कर ले भाई, पढ़ाना तो सही। अरे इब का फेल हो गया ना तो डंडा तोड़ूंगी सुना। देख लियो सही तरिया के पढ़ लिया कि नहीं पढ़ लेगा वो। कदे फिर नु ये मेरी भी आंख बांध और थारी भी आंख बांध है वो। कि पढ़ै तो कोनी यो, इसकी चाल ए कोनी पढ़ण आली तो। तड़के पहली पट्ठ्यां में तेल लगा के इसा गिरका के चालै सै, हैं, काल रात समांदा, मन्नै तो नू लागै सै बिगड़ दिया दिखै। इसने देख के मेरे दिन याद आने लग जा। हाँ। क्या बालक सै, कोई बात नहीं है। उसने नू लागै सै मेरा बड्डा भाई कमाण सै, बस। फिर करवाऊं एडमिशन फिर उसका? करवा दे बेटा, यो बालक सै, हांसी मजाक की सो बात सै, पढ़ाणा सै, कोई ओट भी ना गा, ब्याह फिर चाल पड़ो, छोड़ आओ ना मन्नै घरां। हाँ, चालां, एक दो दिन में चालांगे, मैं भी तैयारी कर लूँ, मेरे एक दो काम रुक रहे हैं। देख, कितना स्याणा माणस है, इब नू कहे एक दो दिन और, एक दो दिन और टपा दिए इब। जो खेत का काम रह रहा था, एक बार वे खेत वाले काम कर लूँ, कागज कुगज देणे उनके, फिर करवा के नए काम, और फिर चाल पड़ूंगा, मन्नै बेरा है, तेरे तै कह राखी मन्नै जाण की। और कह तो राखी, कितने दिन हो गए मन्नै बाट देखती नै, मैं कहा आज भी आवै, आज भी आवै। भाई, 15 दिन ऊपर लगा के आए हो, बेरा भी है। नौकरी नाकरी ऐसा काम है, मेरे को छुट्टी छाट्टी मिले भी नहीं मिले। एक स्पेशल कह दिया, जाना पड़ेगा। मैं नू कहूँ थी, गैल की गैल माड़ी छोरी नहीं है मेरी? तेरे मामा की छोरी? अच्छा। उसका रिश्ता देखण लाग रहा है मेरा मामा। अच्छा। तो मैं नू सोचूं थी, मैं अपने कुलदीप कै ले आऊं। कुलदीप कड़े उसकी रीर ना पूरी होण लाग रही, कड़े वो क्या करे भाई, वो प्रथा करे तो उसका। फिर इतना दिमाग खराब ना करया करे, ठीक सै? हार जीत तो माणस की होती रहा करे, फिर पढ़ लेगा, के हो गया? और जब इसके ऊपर दाब पड़ेगी ना कि भाई तो बहू भी आ गई, ईके भी खर्चे सैं, अपणा के में काम करेगा? ये तो उसकी टेंशन या हो रही है, उसका एडमिशन कराना दोबारा ही। माँ थोड़ी देर पहले कहण लग रही थी, भाई एडमिशन फेर करा दे, फेर रुपया लगेंगे। और तू ब्याह वाला टंटा और उसके सर में बाड़न लाग रही है, वो भी शायद पढ़ेगा फिर ही आगे। हाँ, क्यों ना पढ़ेगा? ना पढ़ेगा तो अपणा नौकरी करेगा, बतेरा पढ़ लिया और कितना पढ़ेगा? किसने कही रिश्ता है? उसने कही किधर आगा? दूसरी में तो नहीं बतलाया? ना, उसने ना कही, वो मामा तै बात हुई थी मेरी, तो वे कहवै थे कि भाई, पूजा खातर रिश्ता देखण लाग रहे हाँ, तो फिर मन्ने कही थी, मखा दिखा, मैं बात करूंगी, अगर जो हो सके तो। मखा मामा मेरे देवर के एक ब्याह दे, एक के घर में दोनों बाहण हो जावांगी, घर की घर में सज जाएगी। और किसे देखांगे तो बेरा ना किसी पावेगी, किसी ना। वा बात तो ठीक है, माँ का करया था जिक्र? माँ के तो इब्बे कोन्या करया मन्ने जिक्र। आपके दादी बनी बैठी है, तो मन्ना और पिटवाओगे लाग के। हाँ, पिटणा की है, मैं तो थारे तै सलाह ली है, फिर माँ तै पूछ लूंगी, माँ के नाटेगी बता, माँ तो राजी और हो जाएगी बल्कि। कोई बात ना, पूछ के चली जाइए, माँ तै या बात जिक्र कर लेगी, बराबर राजी हो जाए। और उसका इब्बे दो तकाजा करियो ना, मतलब कदे इब्बे 2 दिन का भीतर भीतर में भरना है, ले खड़ी कर दो बहू ने। मेरा तो जी सा कर रहा है, हफ्ते भीतर ले आवां, एक दिन गोद भर आवांगे जाके। अरे पागल, नौकरी लगेगा छोरा। नौकरी तो से पढ़ाई को समझ। दिखाण तो लग रहा है या चीज। दिखावा तो है, पर फिर री भी ना आणी थी नहीं कि अगर जो मन लगा के पढ़े तो कि मैं ना होवे, ठीक पास आवे। ये तो म्हारा खानदान में मेरे बाबू का आएगी, मेरा आएगी, इसके भी आएगी, आया कर, ये तो म्हारे, ये तो चल जाया करे। फिर बस तो फिर मैं तो नुए चाहूँ थी, जे यो टॉप कर ले ना, तो देख बढ़िया नौकरी लाग जा और घर के हालात और भी बढ़िया सुधर जा। ये बाप के एकले के ऊपर जिम्मेवारी पड़ रही है सारी। फिर जे नू था भाई, दोनों जने लाग मिल के अपना कर लियो। और तो ये रिश्ते की बात ठा रहे थे, फिर मैं नू सोचू थी, मैं कहा, करवा देंगे रिश्ता, सही रहेगा, एक घर में दोनों बाहण सही खटा जाएंगे। उसमें पढ़ने की लगन है और वो नौकरी लगेगा, इब ब्याह के चक्कर में ना गिरो छोरा। फिर मैं के उसने पढ़ने ने नाटू हूँ, पढ़ लेगा। मैं भी तो नू चाहूँ ना घर में कोई हो, मैं उसके गैल बोल बतला लूँ। माँ तो बाहर ने चली जा, कदे सत्संग में, कदे कीर्तन में, मैं वड़े गैला जानती थोड़ी ना अच्छी लागूंगी। इतनी फुर्सत ना आती ना, घर में काम बतेरे रवा है, कड़े तो बोलना बतलाना के चक्कर में रवा है, काम पूरा कर ले। काम तो हो जा, और के पड़ोसी थोड़ी ना आगे करके जा। पर फिर नू दिखी भी जागी ना, जब भी मेरे तो नू शांति रहेगी, हाँ, हम दो जनी सां इस घर में। नौकरी लगेगा वो छोरा, मेरे ते फोन पे बात होया कर, उसके गैल, भाई, मैं ठीक चल रहा हूँ, पढ़ूँ, या री आगी, उधर रोण ना हो रहा था, भाई, आगे कोनी आण दे रही, बार बार मैं इस बात का जिक्र कर रहा था। और जब मेरा नू एहसास हुआ था कि मेरा भाई ठीक से, और गलती तो री आएगी उस पे यार, हम सारे चढ़ रहे थे, री आएगी, री आएगी, री आएगी। तो माँ तो और के मैं कहवे थी, उस तो माँ की सुन लो ना, तनु को और या माँ भी किसी है, माँ नू सोची कोई छोरी आ रही है। कहने का मतलब यो है, इब ब्याह बू का चक्कर में कोनी गिरणा वो छोरा। अच्छा, चल ठीक से, तो फिर माँ ने देख आऊँ एक बार, चाह पाणी बूझ लियो और न्यू बता दो, थारी कॉफी बणा ल्याऊं अक ना बना? कॉफी कोनी पींदा मैं, मेरे दो कपड़े प्रेस कर दिए, तड़के मन्ने भिवानी जाणा है, कागज के काम करवा के आणा है। चलो ठीक सै तो। किरण। हाँ, के कहो बाबू? मैं न्यू कहूँ था। हाँ। आजा, देख। तू बता दे, तेरी किताब इस घर में, बूझ के बेटी? पूछ ले ना बाबू, मिल जाएगी तो न्याल हो जाऊंगी मैं तो। को पढ़णिया बालक पावै है, बड़ा घर सै। और जरूरत है मन्ने। बोल मार लो बाबू। कौन सै? हम थे माँ जी। क्यों, म्हारे कोनी टिकड़े? तड़के बलठा की झोळे हांडण लाग जाओ, हैं? बड़ा मलंग सा तू, और बड़ा खागड़, कमा खा ले। माँ जी, रोटी कोनी मांगदे हम। तो हीरे मोती मांगो सो? ना ना माँ जी, म्हारी किस्मत में हीरे मोती कित सैं। ए माँ, के हो गया? मैं तो न्यू पूछूं था, थारा कोई बालक पढ़ै है के? क्यों, ठा के ले जाएगा? ना ना, ठा के कोनी ले जांदा। कोई बड्डा बालक पढ़दा हो बेटी, पढ़ै है थारा कोई? हाँ, मेरा देवर पढ़्या करे। अच्छा, कौन सी क्लास में जाया करे? वो तो कॉलेज में पढ़्या करे। कॉलेज में पढ़्या करे? मेरी बेटी भी कॉलेज में पढ़ै है, अर जो उसकी को पढ़ोड़ी किताब हो गैलड़ी साल की, तो वा दे दे ना, मेरी बेटी पढ़ ले। क्यों, बाजार से मर गया के? उठ तो लिया किताब, जै इतना पढ़ाण का शौक सै तो। माँ, किसी छोटी बात करण लाग रही है। अपणे घर में वे किताब पड़ी तो है, उनकी पुराणी कुलदीप की, अर वे के काम आवेंगी उसके, दे दे, गरीब सैं बेचारे, पढ़ लेंगे। ए, घणी स्याणी ना बणे, देखी ना इसी धर्मात्मा। आई माँ, फिर ज्ञान मांगे सै, अर ज्ञान न्यू कह्या करे, जितना बांटे उतना बढ़्या करे, हैं? गरीब आदमी सैं, पढ़ लेंगे, अर उनने ए बेटी, रहण दे, फिर जब आपकी सासू ना चाहती ना, तो हम और किते पूछ लेंगे। ना ना जी, मैं लेके आऊं सूं, डटो थम किताब। ले आ राखी सै, बात सुण, खेत में गेरांगे, गल जाएगी, खात लागेगी, कुरड़ी में गेरांगे, खात बणेगी, हैं? माँ। अरे इसने भी दे दे कट्टा, दोनों जणे खूब घणे सारे चुगोगे, बण गया मजिस्ट्रेट। मेरी बेटी पढ़ लेगी ना, जब उल्टी दे जाऊंगा मैं थारी। ओहो, माँ, देख सपने। क्या तत्ती हो रही खामखा इनके ऊपर। दाणे मांगणे तो छोड़ दिए आजकल मंगत्यां नै, हाँ, सूट मांगणे छोड़ दिए, रुपये मांगणे छोड़ दिए, किताब मांगे, ये पुस्तकालय पढ़ेंगे। किताब मांगे, किताब का के करोगे जी? थारे किताब के काम है? बेटा, मेरी बेटी भी कॉलेज में पढ़ै है। ले बेबे, तू पढ़ लिए। ये तो मान जा ना, पढ़ाई कॉलेज में जाओ यार। माँ, एक बात बता, हाँ बेटा। किसी छोटी सोच ले रही है तू, गरीब के माणस पढ़ ना सकता ये? पढ़ राखी सै। कौन से कॉलेज में जाया करे जी यार? बेटा, अपणे शहर में नहीं है वो सरकारी कॉलेज, उसमें जाओ। अच्छा, उसमें जाया करे के? उसके सारा वो CBLU college कोनी? हाँ। मैं भी उसे में जाऊँ हूँ। और जब आपने किमे काम हो ना, तो मन्ने बता दियो। ठीक है जी। के काम होता है इनने? रोटी मंगवा लेंगे तेरे पे, मांगणी खाणी जात सै इनकी। ना ना जी, रोटी कोनी मांगदे माँ जी हम, बस किताबां की जरूरत थी छोरी नै, ये नाम लिखवाया ना, तो किताब ना ले आया था। ये नए भिखारी डिजाइन के आए सैं। माँ, डट जा ना तू, उनके भी इज्जत सै। किताब मांगणी ये भिखारी आते कद्दे कोनी देखे सैं। माँ। तो माँ जी पुराणी ये तो ले ही हैं। अरे ये कबाड़े तो थी अपणे घर तक, कबाड़े तो टिकण लाग रहा। चुप हो जा, उल्टी खोस लूंगी, एक मारूंगी अड़वा ते। मेरे किम्मे काम की कोनी माँ ए, मैं नई ले आऊंगा। इसकी तो नई आणी है माँ, इब एडमिशन होवेगा। चल जा इबड़ ते। कोई ना जी, जावां, चल हट। खागड़ बरगा पड़्या हुआ था, के बिगड़ रहा, कुंडी ढोवै तो सांझ ताईं रुपये ले आवे। हांडा सिवासण बेटी नै ठाई। माँ, तू भी कसूती सै, क्यों खामखा इन्हें सिर के ऊपर चढ़ण लाग रही थी? अरे इनने पढ़ लिख के भी कित्ते कोनी जाणा, आड़े कागज चुगणे हैं। चल तू भीतर नै हो ले, ज्ञान ना बांटे। किमे खू रह सके। बाबू, बाबू। हाँ। घणी देर हो गई, रोटी खा ल्यां के, भूख लाग रही है। ए बेटी। हाँ। भूख लाग रही है ना, तो देख, उरा बैठ के खा ले, आजा। उरा? उरा बैठ जा बेटी, बैठ जा उरे। ये देख, तेरी किताबां नै दाऊं धर दे। अर लाडो, ये किताब आगले नै हाँ। दई है ना? बाबू, महंगी आवे ये किताब। ध्यान तै पढ़िए बेटी। हाँ। अर देखे, पढ़ के, हाँ। अर फिर उल्टी दे दी उनकी। देख, वा बहू क्या अच्छी थी उनका, अर वा बूढ़ी क्यूकर रोले करे थी, बेचारी नै कलेश भी ना होगी, अर तेरा ज्ञान भी पूरा हो जाएगा। अच्छा, या बात भी सही है ना, दे दूंगी बाबू। खा ले बेटी, तावड़ी तावड़ी, फिर देख। बाबू, थम भी ले लो, लो, दो रोटी हैं। ए, मैं कोनी खांदा बेटी, तू खा ले, मन्ने भूख कोन्या। क्यों भूख कोनी? ना, दो रोटी हैं, आपां बाबू बेटी एक एक खा लेंगे। लाडो, मन्ने कोन्या भूख है, ये तन्ने जरूरी है, तू पढ़े है, तन्ने रोटी टाइम पे चाहिए लाडो। मैं एकली कोन खाऊं बाबू, खाओ तो फिर अपणे गेले खावांगे, नहीं तो ये बांधी मन्ने तो उल्टी। ए, ले ना माने तो आधी दे दे। आधी के बाबू, एक ए खा ले ना, आधी रोटी में के होएगा? ए बेटी, बस मैं इतनी खा लूंगा, तू खा ले, ठीक सै? हाँ। हाँ। चटनी तो ले लो। ना, या लाग रही रे, इतनी तो खा लूंगा, तू खा ले। ना बाबू, इतनी मैं एकली के करूंगी, ले लो। तू रोटी खा ले, मैं पानी देखता हूँ। पर बेटी, हाँ। देख, ये तेरे बाप का सपना तेरे सर पे है। चिंता ना करे बाबू, मेरा बहुत ध्यान है। मैं तो न्यू सोचूं हूँ, जड़े सी तो ज्ञान इकट्ठा हो नी, ओड़े सी तो ले लूं। देख ले, वा बूढ़ी माँ के कहण लाग रही थी। लोगां की नजर में न्यू है बेटी, गरीब के बालक पढ़ कोन सकते, पर तू एक मिसाल बन जाएगी। जै कामयाब होगी तो। सारी सुनी है बाबू, सारी एक एक ध्यान है मेरे, और सबकी सुनू हूँ मैं, और टेम आया पे मैं तो के, मालिक देगा जवाब। बस लाडो, मेरी बेटी के ये संस्कार बने रहे ना। और ले लो। ना बेटी, मैं धाप लिया, मन्ने तो पहले ही भूख ना थी, तू ना मानी जब खाई है। तो बाबू पेट खातर हांडां, जो रोटी ही नहीं खावांगे तो फिर बता क्यूकर, इतना इतना काम कर सारा दिन हांडे हैं। मेरे लाडो ने टाइम पे मिल जाए ना, बहुत सै। बाबू आंधी सी भी आगी। जिद्दे कहूँ हूँ, सड़ सड़ खा ले बावली। ले, मैं देखूँ टंकी में पानी होगा भीतर में, मैं पानी ले आऊँ, तू रोटी खा ले इतना। ठीक सै बाबू। थोड़ा ये बाबू। यो ले आया। हेलो मैडम। आप? हाँ जी। आप तो वो ही हो ना, उस दिन मेरे ते किताब दी थी? हाँ, मैं वो ही हूँ जी। आपका बहुत बहुत धन्यवाद जी। ना ना, धन्यवाद की किम्मे बात कोनी जी। मन्ने बहुत जरूरत थी इन किताबां की। कोई नहीं, फिर के बात होगी, यो तो म्हारा फर्ज था। ठीक है जी। रुको। हाँ। मन्ने किमे बात करनी थी आप तै। हाँ जी, बोलो। के बात है, भाजण कित लाग रहे हो? मेरे तै बात करके आपने अच्छा ना लग्या के? ना ना जी, इसी कोई बात कोनी। तो फिर इतनी जल्दी आपका कॉलेज की छुट्टी होगी के? ना जी, नू था, क्लास खत्म होगी थी, मन्ने सोची उरे के करेगी, घरां चाल। अच्छा। हाँ। चलो ठीक है, सही है। मैं नू कहूँ, हाँ। अगर जब बाई चांस आपकी पहली छुट्टी हो जाए ना, हाँ। तो मैं उरे मिल्या करूँ, आप मेरे कन फोन भी कर सको हो। मैं? हाँ, लो, नंबर बता दूँ मैं मेरे। ना जी, मैं फोन कोनी रख्या करूँ। फोन कोनी रखो आप? ना। हद है, इस जमाने में भी आप कन फोन कोनी। ना। आप तो घणे साधारण से हो फिर। फोन, फिर फोन आया पाछे नी पढ़ाई पे तो ध्यान हट जा है। मन्ने घणी घणी छोरी देखी। ना जी, फोन लेण का म्हारा ब्योंत कोनी, हम तो कागज चुग के गुजारा कर रहे हैं। फिर के बात होगी, मेरा ब्योंत तो, कहती हो तो मैं ल्या दूं फोन। बहुत बहुत धन्यवाद जी, आपने इतना सोचा मेरे बारे में, पर मन्ने फोन कोनी चाहिए। इसमें धन्यवाद की कौन सी बात होगी जी? और धन्यवाद तो है ना दूसरा आदमी का करया जाया करे, न कि अपने का। ना जी, बस धन्यवाद आपका। आपने मेरे ती किताब दे दी, मेरे पे तो वो ही बहुत बड़ा एहसान है इब तक है। इसी कोई बात कोनी जी। ठीक है जी, मैं चल लूँ। इब्बे पहली चल लूँ? इब्बे तो मैंने आपका नाम भी ना पूछा है। नाम? मेरा नाम किरण है जी। किरण? वो सूर्य आली किरण के, जो तड़के तड़के निकल्या करे? आप भी जी किसी बात करो हो। घणा प्यारा नाम है जी किरण। मन्ने देर होवे जी। इतनी जल्दी? बस 1 मिनट और खराब करूंगा जी आपके। आप जो पूछना चाहो वो साफ साफ पूछो और जल्दी पूछो, मन्ने देर होवे है। मन्ने तो आपका नाम पूछ लिया, लेकिन आपने इब लगती मेरा नाम ना पूछा के है। कुलदीप नाम मेरा। ठीक है जी। और कुलदीप का मतलब समझो हो? कुल का दीपक, कुल का दीपक। एक परिवार की वंश बेल चलाओ, वो कुलदीप जी। अच्छा नाम है जी आपका। और किरण और कुलदीप मिल गई ना, एक बहुत अच्छा मेल मिला सकें जी। किसी बात करो जी, मन्ने देर हो, मैं अरे मतलब, आप एक टेबल के ऊपर बैठ के कॉफी भी तो पी सकां हाँ। कॉफी? कॉफी के हो है? चाय पानी जी। ना ना जी, कित की चाय पाणी, ना तो इतनी औकात और ना इतना मन्ने टाइम, मन्ने देर होवे जी। अच्छा चल, एक बात और पूछ ल्यूँ, आप कह दे तो। पूछो। आप कड़े सी रहा करो जी? आपका घर किस साइड है? म्हारा घर? हाँ जी। म्हारा घर तो शहर के बाहर जो है गाडे लुहार नहीं है, ओड़े म्हारी झोपड़ी है। अच्छा, वो जो एक्सचेंज उड़ै के? हाँ जी, ओड़े है म्हारा घर। अच्छा, उड़ै तो जी हम आते जाते रहो। हाँ, हाँ। अर पता है के, मार्केट में जाणा हो ना, मैं तो निन्ना एक मोटरसाइकिल लेके लिकड़्या करूँ। अच्छी बात है जी, ठीक है जी, बहुत अच्छा लाग्या आप तै मिलके। मैं चालूं, मन्ने देर हो गई, मेरे बाबू बाट देख चल जाइयो जी, किम्मे देर कोनी हो। और कह दियो, न्यू कह आज एक्स्ट्रा क्लास लाग रही थी बाबू। Extra class? ना ना जी, मैं अपने बाबू ने धोखा कोनी दे सकदी। और मन्ने के, किसे भी बालक ने अपने माँ बाबू ते धोखा नहीं देना चाहिए, क्योंकि हर माँ बाप ने अपने बालकां ते बहुत घणी उम्मीद होया करे। यो कोई धोखा देणा कोनी जी। अरे एक्स्ट्रा क्लास तो लाग्या करे कॉलेजां में। लाग्या करे जी, फिर मेरी तो कोनी। फिर के बात होगी, इतना बोल भी तो सको आप घर ने। ना ना जी, ठीक है जी, मैं चालूं हूँ। हाथ तो मिला सकै थी कम तै कम, हाथ मिलांदे हाणी भी के जोर आवै था। कुलदीप, कॉलेज में तो आते सो गया, खड़े हो। किमे खाणा पीणा भी होया करे भाई, कॉलेज में तै आया पाछे। भाभी, मन्ने भूख ए कोनी थी, अर आंदे ए सो गया, थकान सी होगी थी मेरै। अच्छा, फिर तन्ने के खाया, किमे खाया कि ना खाया है? कॉलेज में मेरे यार दोस्तां सेत्ती आज मैंने बर्गर खा लिया था। तो बर्गर खाया तो ना करे, जूस ना पिया? तो सत्य आला का जन्मदिन था, उसके गेली खा पी लिया। ले ते, चाय बना के ले आई मैं। मेरे तो न्यू होगी, मैं कहा बेरा ना क्यां तै यो सो क्यों गया? कॉलेज में तै आके तू सोया ना करे कदे भी। हाँ भाभी, आज ऐसा होया है जो मन्ने दिन में नींद आई है। फिर भी मेरे तो न्यू टेंशन होगी, कदे तबीयत खराब तो ना हो रही है तेरी? तबीयत खराब ना हुई, बताण तो लाग रहा, थकान सी होगी थी। अर मैं न्यू कहूँ भाभी, जो वा छोरी नहीं आई थी अपणा मांगण खातर, तन्ने वा पढ़ाई में किसी लागी? पढ़ाई में? इसे छोरी का तो उस दिन जिक्रा कर रही थी मैं, कुरड़ी बैठ के पढ़ण लाग रही थी वड़े। अच्छा, या ए थी के उस दिन भी? हाँ, या ए थी वा। देख भाभी, चाहे तू किम्मे कह, मन्ने तो या छोरी ना पढ़ण आली लागी। मन्ने पढ़ण आली लागे थी, जब तो उसने किताब दी है। सही करा भाभी तन्ने, भला हो जाएगा बेचारा का। मन्ने तो ठीक करा देवर, पर तू माँ ने समझा दे ने, घर ने कोई भी मांगणिया आ जा ने, उससे ने किमे किमे कहण लाग जाएगी, कमा के खा ल्यो, न्यू कर ल्यो, वो कर ल्यो, अच्छा कोनी लागता। एक बात बता, गरीब के भी तो इज्जत सै। तो भाभी, न्यू बता ना, सबका के ठेका ले रखा है, अर वा घर ने आई थी मांगण खातर, उस तै तन्ने किताब दे दी, बढ़िया काम करा। अर जब फेर दोबारा हो ना, तो फेर भी दे दियो उसने। दे तो दूंगी। देखे ना, गरीब सै, देख ले, उन धोरे ना, उसके बाप धोरे इतने रुपये सै कोन्या, उसने पढ़ा लिखा सके, लेकिन देख फिर भी वो मेहनत कर रहा उसके पाछे, हैं? और मांग मांग के किताबां ने जब पढ़न लाग रही, देख कितनी लगन सै। मैं तो न्यू कहूँ, बहुत ऊंचे स्तर पर जावेगी या छोरी। अर एक बात ध्यान तै सुन ले मेरी, इब की बार तो तेरी री आ गई थी, चाल गई थी बात, इब की बार नहीं चालेगी। भाभी, मुंह तै शुभ शुभ बोल, के हर बार मेरै री थोड़ी आओगी। अरे या तो गेलड़ी में जब री आ गई थी, मैं मामा आला छोरा ब्याह में कोनी चला गया था। अरे एक महीना तो मेरा उड़ै ए खुंड गया था। देख, तन्ने बेरा सै देवर, जब बाबू होता ना, तो न्यारी ए बात थी अपने घर में। इब सारा करणिया धरणिया तेरा भाई ए सै। Our new कह्या करे, बाबू जब घर तै चला जावे सै ना, तो बड्डे बेटे पे जिम्मेदारी आ जाया करे। अर तेरा बड्डा भाई बखूबी अपनी जिम्मेदारी निभाण लाग रहा है। तो मैं न्यू चाहूँ, तू भी अपने पायां पर खड़ा हो जावे, अपने भाई गेल कंधा ते कंधा मिला के चल। तो भाभी, मैं पूरी पूरी कोशिश करण लाग रहा हूँ अर तन्ने भरोसा दिलवाऊँ हूँ, मैं जिंदगी में ना कोई भी ऐसा गलत काम कोनी करूँ जिसकी वजह तै मेरे भाई की इज्जत खराब होगी। भाई की इज्जत नहीं, देख ले, माँ भी टोर ते जावे है गली में, सबके आगे बैठे सै, बोले है, बतलावे है, अर काल ने तू ऐसा काम ना कर दिए अक हमने मुंह लकोते हांडना पड़े। किसी बात करे भाभी, तन्ने मेरे पे इतना ही भरोसा कोनी के? भरोसा तो सै, जब मैं तन्ने समझाऊं हूँ, अगर तू इस राह पर चालण की कोशिश करे तो ना चालण पावे। मेरी सोच लेवे, मेरी बात याद आ जावे तेरे। ठीक सै, इस घर का भी ख्याल है अर तेरा भी ख्याल सै मन्ने। अच्छा चल ठीक सै, तो पी ले चा तू, मैं एक बार रसोई से मंगवा ले। पी ली, कप ले जाइए। तन्ने ना आना पड़े रसोई में। क्या कह देना। हाँ। इब न्यू कर, किताबां ठा ले, चा पी ली तने। भाभी, पढ़ लूंगा, घणा है बड्डा दिन पड़ा। घणा बड्डा दिन कोना, 4 का टाइम हो रहा है। 4 बज गए? हाँ। मौसम किमे सीळा सीळा हो रहा है, इसकी वजह तै बेरा ना लागदा। ठीक सै, पढ़ ले तू। मेरी किताब भीतर पड़ी है, लाओगी कि मैं लेके आऊं? ले ले तू, खड़ा हो ले जल्दी। आजा माँ, वार हो जाएगी। चल बेबे, किमे साधन भी तो। कुलदीप, सो ना जाइए, तेरा भाई आओगा, पाणी पुणी पकड़ा दिए, रोटी घाल के दे दिए, ठीक सै? मैं एक बार माँ ने लेके बाहर जाऊं सूं, किमे काम है उनने। अरे वो पिलसण वाला काम कर आवां सां। हाँ, और मेरे आधार कार्ड में ना मेरी डेट ऑफ बर्थ गलत चढ़ रही है, उन्ने ठीक करवा आवां, ठीक सै? ठीक सै। अरे मळ गैस की ढाळ में पड़्या रहिए, संभाल के चेत राखिए घर में, कदे कोई बड़ के लिकड़ जा। कोनी सोऊं, और कोई कोनी बड़गी लिकड़ा माँ। तेरे तो ये बात रहो। सुणना सै तू। देख माँ, कति न्यूए पड़्या है यो, यो कोना उठे। मने बेरा सै, चाहे म्हारे घर में कोई भी बड़ जा मम्मी आके। न्यूए तो काम सै इसका, आ जाई बे। चाल, ध्यान राखिए घर का। हाँ, तो थी इसी, तू भी इसी होगी के? आंख्यां ना खोल ले। अच्छा, रात को तेरी क्या था, बोला सै भाभी लागू तेरी। सो जाण दे, जाए। ले मम, कहण लग गया ना, सो जाण दे। रात में कित जा करे भाई? बेरा कोनी कित जा, घणी बात से बोलना। जिसा जी करे सै, पहले इसे ना कर दूं। घणा बोलेगा माँ के आगे, हैं? चल। नकटा। कोई है के? आया भाई। दीदी, माँ जी। हाँ, रुक जा, आ गया। आप? हाँ जी, मैं वो ये किताब देण खातर आई थी जो आपने दी थी नी, ये मैंने पढ़ ली। इनका के बनेगा? कोई दिक्कत कोनी, आप पे राखो। जी, इनका काम खत्म हो गया, अरे मन्ने चाहिए कोनी, आप ले लो। हमने तो ये कबाड़ी ते देणी पड़ेंगी, राख लियो आप। अच्छा, तो एक बार दीदी ते और माँ जी ते और मिलवा दो, और हैं के? दीदी ते माँ ते? हाँ, अंदर आ जाओ। अंदर? आ जाओ, आड़े बैठ जाओ। अरे, आड़े क्यां ते बैठ गया है? आपकी जगह उरे, उरे बैठो। ना जी, आदमी ने अपनी औकात नहीं भूलनी चाहिए। किसी बात करण लाग रहे हो जी? आप तो बेड पे बैठ जाओगे ना, तो भी सही है। तो आप हाथ क्यों लगाण लाग रहे हो? तो बैठ तो जाओ, मैं पाणी ला दूं आपका खातर। ना, आप दीदी ने माँ ने बुला दो। वॉशरूम में है, नहाण लाग रही, इतणा पाणी पी ले। ओ क्या तो लगा, मुंह लगा ले। ला, मैं धरूं गिलास में। भाभी, आओ, इतने एक बात बताऊं के? हाँ जी, बोलो। उनने कई वार लगेगी, कोई भी कोनी घर ने। कोई कोनी? हाँ। आपने तो नू कही थी अंदर है। अरे, मैं एक बात कहना चाहूँ आपने। हाँ। मैं आप तने घणा प्यार करूँ। के बोलण लाग रहे हो? बोलण कोनी लाग रहा, मैं सही कहूँ हूँ। जिस टाइम आप पहले तो हाथ छोड़ो मेरा। मैं आपने बहुत घणा पसंद करूँ हूँ, और जिस दिन पहली बार देखी थी ना, उसे दिन आप ते प्यार हो गया था। लो जी, आप ये किताब ले लो, आप दे दियो दीदी ने अर माँ जी ने, मैं जाऊँ। कित जाओगी? मैं जाऊँ। तेरे तो मैं जो प्यार ते समझाण लाग रहा हूँ, समझ में ना आती के? मैं रुकूं, मन्ने छोड़ दो। बोलण लाग रही के? 2 घंटे हो गए, मानने कोनी रही। मेरी तो प्यार ते मान गई तो ठीक सै ना। छोड़ दो। के यो? हैं? नू बैठे करा सर कॉलेज में। के देखण लाग रहे हो? बोलता कोनी मेरा? हाँ? कौन है यार? अरे कौन है यार? बोलता कोनी। भाई, सॉरी भाई, मेरे ते गलती होगी। कौन है बेबे तू? भाई, मैं तो पढ़ण खातर इन पे कुछ दिन पहले किताब लेगी थी। उसकी पढ़ाई उस किताब की जितनी थी वा खत्म होगी, मैं वापस देण आई थी। मन्नै पूछ्या था, दीदी माँ जी घर पै के? न्यू बोले अंदर है। अर उरै इन्होंने। कित रह्या करो तुम? भाई, शहर के बाहर गाडे लुहार हैं नी, उनके धोरै, उनके पास में म्हारी एक झोपड़ी है छोटी सी, झोपड़ी में रह्या करां भाई। अरे, ये काम करो कित तै? हैं? न्यू फायदा ठा रहे गरीब आदमी का? बोलता कोनी किमे? कहण तो लाग रहा भाई, गलती होगी मेरे तै। अरे वे कड़ै जा रहे घर के? बाहर तो बाजार में जा रहे हैं किते काम तै। तन्नै आड़ै बाजार बणा दिया है। इसमें गलती। ठीक बेबे, मैं माफी मांगू हूँ, माफ कर दे। भाई, आप क्यों माफी मांगो? हो सके तो इन्हें समझाओ। एक लड़की की इज्जत इतनी सस्ती कोनी होती जितनी ये लगा रहे हैं। माफी मांगो। जा। गलती होगी मेरे तै। बराबर। गलती हो। और किसे भाण बेटी की इज्जत गेल्यां न्यू ना खेलिए। जै एक गरीब के दिल तै हाय लिकड़ गी ना, सारी उम्र सैदेगी। अरे दुश्मन, तन्नै शर्म आणी चाहिए। अपणा बाप तो इन गरीबां की इज्जत करदा करदा मर गया। अरे वो ऊपर तै देखदा हो तो के सोचता होगा, कम तै कम तो देख ले। कुलदीप, देख लिए भाई मन्नै तेरे लक्षण, पढ़ लिया तू, इसा ए लागेगा वकील। ठीक है। आ गए आप? हाँ, आ गया, सही आ गया मैं तो। रोटी राटी खा ली? हाँ, सही गुलगुले बना के जा रहे थे हम पीछे तै। क्यों, रोटी तो मैं दाऊ बना के धर के जा रही थी अर सब्जी बना के धर के जा रही थी। फिर खाई? बता। हाँ। वो छोरी कौन है जो किताब लेके गई थी अपणे पे? वो छोरी? अच्छा, वा तो कूड़ा चुगणियां की छोरी है। आपने मिली थी के? ना, मन्नै कोनी मिली। तो? मैं तो फिल्म देखी उसकी पूरी। फिल्म देखी? किसी बात करण लाग रहे हो? यो तेरा देवर है, वो तो टाइम पा गया ना, हाथापाई लाग रहा था वो छोरी के करण वो। हाथापाई? न्यू किस तरियां हो सके है? वा तो घणी सूधी छोरी है। वा तो सूधी है, पर तेरा लाडला देवर तो सूधा कोनी, वो तो जानवर बन रहा है। अर जब मैं टाइम पर नहीं आंदा ने, आज वा छोरी किते मुंह दिखाण जोगी नहीं रह। बता, यो इतना गिर गया, इसने गरीब की इज्जत ही नहीं लागती। अर मैं आप तै न्यू कहूं थी ना, परथा कर दे इसका, फूक दे इसने। मेरे मामा आले के फोन आण लाग रहे हैं। सही होता जै इसका ब्याह करवा दे तो। हाँ, और बेइज्जती करवा दे हमारी। इसा के बंदो आ करे के? बनना तो क्या है, कम से कम बंध के तो बैठ जा। बता, उस पे के बीत रही होगी। बेचारी घणी होनहार छोरी थी वा तै। अर वा मन्नै लागै मेरे खातर आई होगी अड़ै। बाप दादा की इज्जत सारी मलियामेट कर दिया इस छोरे ने कती। माँ, कहण तो लाग रहा हूँ, आखिरी बार और भरोसा कर ले, 5000 रुपए की जरूरत है मन्नै एडमिशन खातर। दो बार फेल हो लिया, अर रुपये की मेरे खा कोन लागदे, ले सै अर दिया सै उड़ै, हैं, अर आ जा सै फिर बेबे बरगा मुंह करके ना, हो गया मैं तो फेल। तो माँ, मन्नै चाह के बार बार फेल होण का? न्यू बता दे, मन्नै घणा शौक सै, मेरी भी तो बेइज्जती होंदी होगी कॉलेज में भी, रिश्तेदारियां में भी, घर में भी। कोई आंक देख्या करे जिब पास होगा। माँ, दे दे ना इब की बार, रुपये मांगे सै, 5000 रुपये की तो बात सै। ये पड़्या रहण दे, हांडी जाण दे, किते काम धंधा देख ले, भतेरा पढ़ लिया। थारी माँ, बेइज्जती होगी। या गाड़ी किसकी डटी है अपने बारणे आगे? देखण ना एक बार। देखण की जरूरत कोनी दीदी, मैं हूँ। ए, पैर क्यों लग रहा? राम राम। माँ, या तो वो कूड़ा नहीं चुगा था इसका बाबू, या तो वो है। पिछाण ली दीदी? हाँ, मन्नै पिछाण ली। किरण। मैं आज उरे एक बहुत खास काम करण आई। हाँ, बोल। पहचानी कौन? हाँ, पहचान ली जी, किरण। अब भी पहचानने में गलती कर गई। सिर्फ किरण नहीं, आईपीएस किरण। जी, आप आईपीएस बन गए? हाँ, मैं आईपीएस बन गई। और के सोचो थे, के सोचो थे कि थारे जिसे दरिंदे इज्जत नोच खावेंगे? मेरे बाप ने इसे संस्कार कोन दिए मेरे तै, अर ना इसा कमजोर मेरा हौसला, अक तेरे जिसे जानवर उस हौसले ने तोड़ दे। तो जी, मन्नै तो उस टाइम पर भी आप तै गलती मांग ली थी, अर जो आपने बुरा लगे ना, तो मैं आज भी आप तै गलती मांगू। गलती? गलती मांगे है? माफी चाहवे है के? बात सुन, अगर माँ जी के साथ कोई वा हरकत करे जो तन्ने मेरे गेल करी थी, इनकी इज्जत लूट के, और कोई भी ऐरा गैरा बंदा और तेरे आगे हाथ जोड़ दे, माफ कर देगा? कर देगा के? नहीं ना, तो फिर माफ मैं भी नहीं कर सकती। और उस बात की सजा तन्ने कानून देगा। सरकार ने, कानून ने मेरे तै मौका दिया है तेरे जिसे दरिंदे ना सुधारण का, तेरे जिसी गंदगी ने ना इस समाज के अंदर मैं रहण कोनी दूं। बहन जी, मेरा छोटा भाई की गलती की माफी मैंने उस दिन भी मांगी थी और आज भी पूरा परिवार के साथ ही मांगू हूँ, माफ कर दो मेरा भाई ने। ना बेटी, एक बेटी की इज्जत लूट के इसने कोई अच्छा काम ना करया, इसने बहुत बड़ा गलता करया है यो। हाँ, उसकी सजा इसने मिलनी चाहिए। ले जा इसने मेरी आंख्यां आगे तै। माँ, गलती हो जाया करे। और अपना ये है। माँ जी, मैं इन्हें ले भी जांदी, पर मेरा आज भी वो दिन याद है जिस दिन मैं किताबां खातर भटकदी फिरूं थी। मेरे धोरै पैसे नहीं थे किताब खरीदण के, लेकिन आपने और दीदी ने चाहे जिस किसे भी हालात में दी हो, कम से कम मेरे ती किताब दी, सहारा दिया, अक भाई हाँ, ले किताब लेके जा। वा किताब मैंने पढ़ी और जब जाके आज मैं इस पद पे हूँ। आप लोगों खातर इसने छोड़ू हूँ, नहीं इसकी हरकत तो इसी थी, इसने फांसी पर चढ़ा दें ना तो भी कम। और सिर्फ तन्ने नहीं, गौर तै सुन, सिर्फ तन्ने नहीं, तेरे जिसे जितने भी, चाहे तेरे यार दोस्त हो, चाहे तेरे पास में बैठणिये हो, चाहे तेरे स्कूल कॉलेज में जाण आले हो, हर किसे ने यही बताऊं हूँ, अगर किसे बहन बेटी की इज्जत के साथ खेलोगे ना, तो उनका सुधार करण खातर हरियाणा में इसी इसी आईपीएस भी है। आगे तै ना करिए। ठीक है बहन जी, बहुत शुक्रगुजार हाँ आपका।